अरे दे का करब भाई, ऐसा मौसम भी बनल है और करवा नचकाल है। आए टेम्पू टेम्पू में जा पाते नहीं यार ससुराल। टेम्पू में लगवाए शादी करके तो लाइन रहे कार गाड़ी में दूल्हा दुल्हन और एखन नैहर जाए के तो टेम्पू में लेके जावे। कितना सुंदर कर बात के और हमके भी हवा लगते जाए रिजर्व करके जावनी ठीक है। हे हर हर ससुरारे हे हे हर हर हे जोड़ी ए सखी मोइने जाबो ससुरारे। हरे जे सो करम खेलाबो नहीं रे खेलाबो नहीं रे मोइने जाबो ए जोड़ी मोइने जाबो ससुरारे। ऐसा करम खेला नहीं हेलो, देखिए भाई, एक बार फिर से हम कहेंगे कि छाता वाले जितने भी हैं, हाथ जोड़ के आप सबसे निवेदन है, विनती है, चाहे आप लोग मन में हमको गरिया के मारना होगा तो बाद में मारिएगा। हे बच्चे। गरिया के भी चाहिए। लेकिन छाता को किनारे कर दीजिए। साथ में आप भी चले जाएं या फिर किसी और को दे दें, क्योंकि कमेटी की ओर से बारंबार कहा जा रहा है कि मंच के सामने छाता नहीं रहना चाहिए। दूर से लोग देख रहे हैं, ठीक है? और पुनः कार्यक्रम को हम आगे की ओर बढ़ाते हैं। चलो, पानी नहीं आवत है एखन, एखन बंद कर दो, ठीक है? काहे कि लागबे नहीं करत है, नहीं प्रोग्राम होवत है, ओकर मजा सबको के उठाना है। और बहुत सुंदर हमार बात के रोरे मन बुझली, समझली, हमके आदर देली। तो चलो, एक बार श्री कृष्ण भगवान की। आज उनकर छठी कर महोत्सव है और ई कार्यक्रम के हम यादगार कार्यक्रम बनाए जाती अपने मन कर बीच। ठेठ तो अपने मन सुन ली, ठेठ गीत के एक बहुत ही बेहतरीन उम्दा कलाकार, झारखंड कर सुपरस्टार कलाकार के हम बुलाए जाती, जो कि आधुनिक गीत कर बेताज